भजन देखो भजन, हरी अन जणा के जणे कोणती। मजाक मजाक में वेगो जी। नानी नाना पलंगे पर मजाक किदे तो सीता नो एंट्री माय धार। अरे यारो, तीन जाग नवा नवा आहे, भजन आवच काई तो? कोण हुबर हुबर, हुबर हुबर करतो काय ना हेड बेस गो। एक बात जय लगा दो प्यारे सज्जनो। असो तांडो चितापुर तालुकार माई पहिली बार दिटी छो, मन घण खुश वेरी छ, मारो भाग्य छ तमारो दर्शन करीस, तमार सेवा करीस सारू। आज मा यादगीर, गुलबर्गा, बीजापुर, बागलकोट, बीदर से जाग हुंडी आई। पण खरो खरो सोगनेती केरी छू। हा। तमने बड़ापणी कोनी कररी। शाबास। पण देवापुर तांडे सरीको तांडो आज पहिली बार दिटी छू, मात्रा सुंदर तांडो छे। परवा छेनी, जत मत रो वत गोकुळ नगरी। वो नगरीमा सेवा भाया वसत। वो नगरी सेवा भाया, जत मत रो रच। हा। वोतच पाने फुले नगरी रच। वा, वा, वा। 100 तांडेती। शाबास। 100-200 तांडेती पामणा आले रे, पण देवापुर तांडे पद्धती शिक जमा के सावित्रीबाई के। हा। एक बार जय लगा दो से मासी तम मत। पहिले तम मत एवढी भिया भिया, पहिले, पहिले भिया भिया। देखा, केर आवाज ज्यादा छे। केर आवाज ज्यादा छे, पौरान पूछे कोनी देखा। हा। काय तो हलकटी बसाने लगा जात। वा। बोल जगत गुरु सेवालाल महाराज की जय। वाह। हे आवाज पूछ गे रे हमारे। वाह, वाह। अब बाईर। ये तो बंजारा शान। शाबास। संत तपस्वी रामराव महाराज की। तमार मुंडू ज्योति आली निगाड़ मन, मन हंसा लग जाजो बाई, तमारी बाई म्याऊ। माटीती ज्यादा तमारो रेणु बाई। माटीती ज्यादा तमारा आ जाणो। हा। मर्यामा भार आणु साक्षात। शाबास। सती सामका मायान की। शाबास। शाबास। एकच बाईर पवर। एकच बाईर पवर। बाईर आवाज। आवाज। बाई काय जय मारण कम छे। हा, हा। नळे पर हुबरी लढाई मारण कम छे। हमार बाईर काई मत का? ए, काई कोनी व। हमारी बाई लढाई मढाई मारे। मारे नी मारे। हा, हा। पण चोटला हकोडे साई गबरे नी। लढत काई रे? ए, लढे नी, लढे। लढे नी। दीदा रे, देख मालूम पडत। बेरा भजन कच। हाव रे। गोरमाटी रो। कसो लगाय? महाभारत छ युट्यूबेर माई। अच्छा, अच्छा। रामायण छ युट्यूबेर माई। खरे भ्या। शिव पुराण छ, ब्रह्म पुराण छ, विष्णु पुराण छ, पण बंजारा समाजेरो आपण कन पुराण पोथी छेनी। अरे वा। ए, केवढी करन नव नवा, ए, शाण्या सांभळ। जमीन आसमान, चांद सूरज, पवन पाणी, मेघ मेळा, मनक्या जन्मेरो धज, धजेर कौर धज, कौर धजेर कौर पाळ, कौर पाळेर अभिचंद, अभिचंदेर वगत, वगतेर जगत, जगतेर सारी सूरत, सारी सूरतेर संदल, संदलेरो कश्यपा, कश्यपारो सूर्या, सूर्यारो करण, करणेर तीडा छडा। शाबास। तीडार गोरमाटी। हा रे। अन छडार? हा। कोरी कोर। वा, वा, वा। नातण, जोगण, खीमण, मोटा, मोला, मदन। मदन। नातणेर वागरी, जोगणेर जोगी, मोटार सकलगिरी, मदनेर मराठी, मोहलार गोरमाटी। गोरमाटी। शाबास। तेरा? हा। बाई कच। देख, देख। भजन बोलू रे मारे गोरू रे। ए भिया। ये ना कच बंजारा रे। का थांबली रे? बायकोची किती तुझ्या? ओ जय मारा काही तू जाणू रे। भजन बोलू रे मारे गोरू रे, कच रे भिया बंजारा री छोरी। शाबास। ये रे माई बंजारा लोई धासच। जना। ये शरीर माई गोरू रो लोई छ। अच्छा, अच्छा, अच्छा। कतेरो कतेती पाळाईस को वाला डी। हा। ओ my वंचा बरोबर दारू दे रे। अरे इतिहास उंडो छे रे। अबे तारी कुणिये धुंडो छे रे। तार डोकरा धुंडो। हा। अरे मर जा। अन भांडगाळी बोल के नो है। हा। मारी चला कोडी। देवापुर केरो हूँ। सावित्राबाई देवापुर भजन बलाज के लागो मन भांडगाळी चाले नी भाव केरो। हा। भांडते भांडते जणे का कोई राडी रापिया। पण जसं काय बजलो बाई। काय करे? हेड होतो। हा। मारो नाना उठो गो, गद्दी भाग झाला ऊपर जाय। बेटा, हे ऊपर हेड आहे, लकडी लुचू केरो। प्यारे सज्जनो। हा। ई सेवा भाईरो नंगारा छ। अच्छा, अच्छा, अच्छा। भांडेरो भजन का कोनी रे केरी बेटीन केरी भेनेन अपमान करेरो भजन का। वा, वा, वा। ये स्टेज पर ऊपर एक हेंड मनक्या। हा, वा। एक स्त्री मनक्या। शाबास। समाज प्रबोधन करीच की तो कतरा को गर्व रही चाय। वा, वा। वो सन्मान करी चाय। शाबास। कोनी कच? कोनी। ये बाई जणे बोलती है। हा। माटी माटी है जैसे। जरा कच। हा। भजन बोलो रे गोरमाटी रे, हे ना। ಬಂದೆಪ್ಪ? ನೀನು ಯಾರಪ್ಪ? ಎಲ್ಲಿಂದ ಬಂದೆಪ್ಪ? ಏನೇ ಆಗು. ಮೊದಲ ಮಾನವನಾಗು. ಮೊದಲ ಮಾನವನಾಗು. हा। काई बी बण। एक इंसान बण। तू कोण छी? कती आय छी? कतेती आय छी? पहिले तू जाण। पहिला तू जाग। छाण। छाण। गेरे पच मान। पहिला तू जाग। काई बी बण। लारती दुसरेन जगा। वा, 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 वा। तू काई बी बण। काई बी बण, पण एक इंसान बण। लारती एक नी तो दी चित्यावर चढ। 7-8 हजार खंडी वर काई कर। पहिले लॉकडाऊन पड जा। काई बी बण, एक इंसान, एक मनक्या बणेरो छ आपण। वा। जीवनेमा आणो असो काम करे जाणो रे, कीर्ती रुपेती उर जाणो। शाबास। जिंदगी बार बार मळेवाळ कोनी। मळेनी। जिंदगी हा, मळेनी। बार बार एकच बारी मळीच। हा। 84 योनीरो फेरो फरन जीवडा मळच रे वेंडो तोन अनमोल। शाबास। ये जीवनेर माई आचो कार्य करण जमा, आचो कार्य। अरे। तेरा बाई कचा। हा। मोठा मोलावे ते छोरा भाई। ए भाईरो वाया वेगो। वा। अन मोहन ब्रह्मचारी रेगो। शाबास। मोहन ब्रह्मचारी रेगो। ब्रह्मचारी रेगो। रेतो, रेतो। वायाच कोनी कीदो। शाबास। बचा। भाई, भाई, वो तीडार गाबडी गमेली ती। शाबास। तीडार गाबडी गमेली रे। गमेली ती। हा। भाई भाईरो झगडो वेगो घरे माई। शाबास। मोहन छोरा ब्रह्मचारी होतो जो घर छोड दे निकरगो, घर छोड दे। घर छोड दे निकरगो। वा, वा, वा। घरेती दन बीते निकरगे। शाबास। वो मोहनेर बाप रा तीडा। वाह। वो तीडा गाबडी धुंडतो जारो, गाबडी धुंडतो जारो। तेरा भजन कसा? शाबास। पाची भाईरो वाया वेगो छा। ये बोल। मोहन छोरा को। ए भाई भाईरो झगडो माचो। घर छोड दे निकले निकरगो। शाबास। भाई भाईरो झगडो वेगो। वेगो। आन जारो जको जारो डुंगर खोळान दरिया मान जातू, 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 जातू मोहने। शाबास। कईयो दन बीते निकरे प्यारे सज्जनो, कृष्ण भगवानेर भेट वेगो, कृष्ण भगवानेर। कृष्ण भगवानेर भेट वेते संगती। भेट वेते संगती वो। वा, वा। तीडा जारो छ, मार गावडी गमगी चायच काई के। शाबास। जरा मोहनेर भेट वेगी छ। शाबास। मारो छोरा छ, अटकसे ना आयच। शाबास। केताणी कृष्ण भगवान केन बला लेन आरो छ। वा, वा, वा। जरा मोहन छोरा बापे कन घर मन रो कोनी। वा। कृष्ण भगवान कन गावडी चरातो रो, गावडी चरातो। कईयो दन बीते निकरगे। शाबास। प्यारे सज्जनो, तमने देखा, स्पेशल बात के जाऊं छूं। के गया? गावडी आपणे घरे बणा छ, जो गावडी केरी छ? कतेती आई छ? आणि कुण दिनो? से गावड्या केरे छ? हा। 3755 गावडी के। शाबास। सेवा भाया कन कतरी? हा, 3755। भीमा नायके कन? 3755। रामजी नायके कन? वो कन भी 3755। घासू नायके कन? 3755। काळू नायके कन? 3755। हीरा नायके कन? 3755। अतरीज का री गो बछडी, बछडा, केरडी, केकडा, जडीज का कोनी। वा, वा, वा। अतराज का केरे छ? शाबास। पण गावडी आई कतेती? केर छ? सेवा भायान गावडी दिनो भीमा नायक। भीमा नायकेन कुण दिनो? भीमा नायकेन गावडी दिनो रामजी नायक। रामजी नायकेन कुण दिनो? रामजी नायकेन गावडी दिनो काळू नायक। काळू नायकेन कुण दिनो? काळू नायकेन गावडी दिनो घासू नायक। घासू नायकेन कुण दिनो? घासू नायकेन गावडी दिनो हीरा नायक। हीरा नायकेन कुण दिनो? हीरा नायकेन गावडी दिनो मोहनदास। मोहनेन कुण दिनो? मोहनदासेन गावडी दिनो भगवान कृष्णा। हा, कृष्णान कुण दिनो? भगवान कृष्णान गावडी दिनो परशुराम। परशुरामेन कुण दिनो? परशुरामेन गावडी दिनो राजा बली। राजान कुण दिनो? राजा बलीन गावडी दिनो गुरु वशिष्ठ। वशिष्ठन कुण दिनो? वशिष्ठन गावडी कुण दिनो? हा। जना समुद्र मंथन कीदे ते। वा भ्या। समुद्र मंथन करे टेम विष्णु भगवान। वा, वा, वा। वो समुद्र माईती हालाहल आय निकळो तो। शाबास। कामधेनू गावडी निकळी ती। हा। ऐरावत हाती निकळी ती। शाबास। जना वा। ओ गावडी। वो गावडी। वेटाती, वेटाती, वेटाती। सेरे कन आती, आती, आती आपणे दावणीमा भंदी छ, दावणी। भले। आपणे समाजेमा सात सती छे या। शाबास। केसा सती, हुना सती, रूपा सती, प्रजा सती, सीता सती, रुक्मा सती, आपणे समाजे सात सती। भीमा सती, हा। सात सती। जरा येर कच। शाबास। सात सती, चार जती, नौ भुक्यार। खबर लिया। शाबास। जांगर दुचू, कोरी दुचू, 60 वर दूर खाडू दुचू, ये वातेर उत्तर लिया रे शाणिया। शाबास, फिरगे बाई तार पिसा। हा? तार पिसा फिरगे। तार पिसा फिरगे सेकंड पाळीन। केर कृष्ण भगवानेरो सेवक बणगो छ। वा, वा। मोहनदासन गावडी चरारो छ। शाबास। एक दन चिटी, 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 चिटी पाणी पडरो छ। वा, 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 वा। भिया देखो तो आसरो देखन जारो, आसरो देखन। जारो। जरा कसा? हा। मोर धारो डोंगरा खोळा। म राठोडेर बेटी छु, जाधवेर बोडी छु। पछी आ खबर केते जा मतलब तमरेन। शाबास। मूड कु वेगे। वा। पालत्या कु वेगे। वा। चव्हाण कु वेगे। राठोड कु वेगे। राठोड कु वेगे। वडत्या कु वेगे। पछ सातच भाई वते भुक्यार। वा। 13, 14, 27 कु वेगे। शाबास। अन आपणो समाज। वा रे वा, वा। कतेती आयो? हा, वा। कुणसे सिंधु नदीर काठेन वेते। हा। समाजेरो तरुण पीढीन किया तो उंदुर मालम रिये रे, उंदुर कळिये, मालम। कळिये, कळिये। नी तो पबजी दाड गमावशे काय कम छे। केताणी? हा, वा। पछ कृष्ण भगवान सेवक बणगो, पेलेती दन बीतन जारे, जिटी जिटी पाणी पडरो छ। उंदाड, वा। एवढी अरिट राजा छोरी वती। शाबास। राधिका। हा, बरं। अरिट राजा छोरी राधिका। वा, वा, वा। पछ राधिका केरी दासीन। वा, वा, वा। काई केरी? कुत्री कुत्रा। कुत्री कुत्रा काई? हा। संभोग कर रे। अन छोरी कछ बाई, काई छे कलागो। वा, वा। दासी की बाई। हा। राधिका, तू नानकी छी। हे संसार कछ। हे संसार प्रपंच कछ। हा, वा। तू देख मत बेटा कलागो, तार आंखीती देख मत, तू माइंड को, तू नानकी छी केरी दासी। वा, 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 वा। जना छोरी कछ। संसार असो छ तो। संसार घणो कष्टेरो छ। वा, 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 वा। संसार घणो तकलीफेरो छ। हा, वा। ई संसार मारे बुती वेनी। वा, वा। म वाया करूनी कत मनक्यारो अंश छेनी। शाबास। कत प्राणी पक्षी छेनी। छेनी। कत जाने अरिट राजा बा। वा। मन जंगले घर बांध केरी जंगले मा। मारे। अरिट राजा रे बेटी रे बाबा। हा, हमार उमली बाई, हमार बहन, हमारो भाई राम, ये जो हमने ना 21, 25, 25 रुपया सप्रेम देना, धन्यवाद देना। शाबास। अरिट राजारी बेटी रे बा, म कन्या कुंवारी। वा, वा। वोरे बापेन केरी रे। शाबास। छोरी छु कुंवारी। वा, वा, वा। बाई परपंच देखो, मन जंगले घर बांध जंगले। महादेव। ए रे राजा की रो विचारा। दासीन रकाड नाकोच। हा। प्यारे सज्जनो, ध्यान दे सांभळो। शाबास। गोरमाटी इतिहास 4 बजेला फिनिश करणो। वा, वा, वा। कधी चुटको मुटको बोले रोका। शाबास। के? हा। जंगलेम जान अरिट राजा राधिकार घर बांध दिनोच कुटिया। वा। अन दासीन रकाड नाकोच। हा। ई दासी वोरो सेवा करीच। शाबास। पछ आंग काई काई जेवळ साथे त्या भजन चालू करेच। वा, वा। ये तारी याडी तम घणी बेटी छो। हा। तमारो एक नानक्यासो भजन बोल। बोल्या।